त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के मोर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। अउ आज ना मैं हा मोर माँ घर के होम टूर के वीडियो ला डालत हूँ संगवारी हो। त देखो अउ ज़्यादा से ज़्यादा मया दुलार देव संगवारी हो। त चलो मोर ब्लॉग में बने रहो। चलो संगवारी हो, देख सकथो, ये दे हमर माँ घर के होम टूर करात हूँ आप मन ला। ये हरे आंगन, ये दे तुलसी चौरा, अउ ये पास कोठा, ये गाय मन ह रथे इहाँ। ये दे गाय मन ह। अउ रुके रह नोनी ल माल धरा कहूँ। ए ह सामने खरे, एला धर। ए दे संगवारी हो, ये सामने हरे, ए दे, ए तरफ हे, अउ ए तरफ, ए दे, अउ ये जगह बेला फूल, बेला के नार हावे संगवारी हो, अभी फूले नहीं है। अउ ये है ना छोटे छोटे गुलाल फूल कथन ना, ते वाला हरे सफेद गुलाल। अउ ये तरफ हे दे श्रेयस। अउ ये तरफ ना ये कोठा में बताहूँ। अउ ये तरफ ये दे बाड़ी हे, वो तरफ भी दिखाहूँ। ये तरफ भी बाड़ी हे। अउ ये सामने के दरवाजा कुछ इस प्रकार हे। ओकर बाद जस्ट ऐसे खुसरथन तब ये ह परछी हरे संगवारी हो, ये दे छोटे से रेंगानी, ये दे पादरपन हे, ये दे मैं ब्लॉगिंग करत हूँ। अउ ये तरफ ये दे एक घड़ी, ये हमर बहिनी, मोर बड़े दीदी, जेकर फोटो ला हमर घर में भी देखे हावो। अउ ये दे थारी तोपना ना संगवारी हो, मैं हा गांथे हावो। अउ ये तरफ ये दे रसोई छोटे से, लट्टू जला के देखात हूँ। ये दे छोटे से रसोई देख सकथो संगवारी हो। ये दे चूल्हा के, हमर घर ना, हमर माँ घर में हमेशा चूल्हा में बनथे। ये दे छोटे से खिड़की, ए तरफ गैस रखे हे, ये दे भाभी ह रखे हे पूरा, अउ ये जगह सील माढ़े हे। अउ ये तरफ न संगवारी हो, ये दे कोनो नहीं हे, तिहाँ पंखा चलत हे। ये दे सोफा, ये पास ये दे गंगरेल, एहे ले जगन्नाथपुरी ला हन संगवारी हो, घोड़ा हमरो घर हे, एला माँ ला हे। अउ ये तरफ छोटे से ये दे इसे फूला टाइप से हावे। अउ ये दे टीवी, सिंपल से हेवे संगवारी हो हमर माँ घर ह। ये दे, ए दहुल में गांथे हो संगवारी हो मोबाइल रखे के ला। अउ ये तरफ ये दे घर ह कुछ इस प्रकार के हे। ए दीवान, अउ ये धान मन पूरा रखाए संगवारी हो, ये दे घर में रखे हे। अउ ये दे भाभी के टिकान में आ रहिस हे फ्रिज, ते हरे। ये दे मन देख सकथो। अउ ये हरे भाभी मन के रूम। ये दे, ये हरे भाभी मन के रूम, कुछ इस प्रकार के हे। ये दे, ये दे, ये ऊपर दिए हे गोदरेज, अउ ये ड्रेसिंग, ये दे, देख सकथो संगवारी हो, ये दे। अउ ये तरफ ये दे पेटी, अउ ये दे कुछ इस प्रकार के सजा हे अपन कुरिया ला भाभी ह। ये दे, ये हा बेड, डबल बेड, एक कूलर। ये दे, बड़े जन हे संगवारी हो, रूम ह एकदम मस्त लगथे। अउ ये तरफ में हाबू, ये हरे भाई भाभी के रूम। तो चलो आप मन ला देवता रूम देखात हों। इमे कुकरी करे का? नहीं। पापा सो हे। भाई के संगवारी हो, देवता रूम में ना पापा ह सो हे, तो नहीं मिला सको, नहीं देखा सको। लेकिन ये ह देवता रूम है, ये दे, ये वाला ह माँ पापा मन के रूम, अउ ये ह भाभी के रूम, अउ ये दीवार धान वान रखा हे, बड़े जन हे परछी ह, हॉल ह। अब एती बर धुरवी मन ह, एदे दिखत हो। छोटे से हे संगवारी हो, हमर माँ घर ह, एदे। त संगवारी हो, ये तरफ ना बाड़ी हे, अउ ये दे नींबू पेड़, अउ इहाँ ना संगवारी हो, ए में हे नींबू पेड़ अब्बड़ हेबे, अउ एती बर मीठा लीम। हाँ ना, लाहूँ, अंतिम में लाहूँ, अइसे करत हो। एदे अच्छा फरे हे संगवारी हो नींबू ह। एदे ए तरफ एती आमा पेड़, अउ ओती ना रायजाम हे। एदे अउ नींबू पेड़ एक ठन अउ, दो ठन होगे संगवारी हो, एक ठन ओ दे अउ एक ठन ए दे। अउ एती बर ना जाम पेड़ हे, ए वाला ह जाम पेड़ हे। एती बर हल्दी। एती बर हल्दी पेड़ हे। अउ एदे ला आप मन बताहू संगवारी हो, सब ला मैं नी बताऊं। एदे हा, अउ एदे ल का कथे तेला बताहू। एदे, इला का कथे, का नार कथे, तेला आप मन बताहू संगवारी हो, देख लेव। ओकर बाद बताहू, कमेंट करके बताहू बिल्कुल। अउ ए दहू ल बताहू। पेड़ मन ना अच्छा लगथे। मैं तो जानथों, आप मन बताहू कमेंट करके। अउ ए हरे आमा, अउ एती बर लीम, एती बर पेरा रखे संगवारी हो, माँ मन ह गाय ला खवाए बर। हमर तरफ ना कुटी कटा के रखथे, अउ इकर तरफ ना पूरा पेरा ला खवाथे अउ कांदी कचरा खवाथे। अउ एती बर छीता पेड़, छीता फर गे संगवारी हो, वहा दे। एती बर ना पानी टंकी हे, एदे बड़े जन। हाँ, माँ घर के ओकर पिछोत में हेवे। एती बर नार वार एदे बॉर्डर हे। एदे पड़ी चेंछर हे। मम्मी, पानी टंकी में काबर डाला? एदे एक भांवर पूरा देखात हूँ। टूरी ह मोर संग संग किंजरत। अउ ये देह न संगवारी हो, करौंदा पेड़ ए देह। एक ठन फरे रिहिस, तेला मेहा खा डरेंव। ये दे, ये दे, ये दे। धुरवी पेरा ल खाए बर धरे का? त काबर धरे हे? ती पर ये दे करौंदा पेड़ कुछ इस प्रकार के हवे। ए तरफ अउ आमा पेड़ अउ ए तरफ बेला ह फूले हे। बेला फूल ह मस्त दिखत हे। अउ छत ला घलोक देखाहूँ संगवारी हो आप मन ला। ए तरफ ना केरा पेड़ हावे, अब्बड़ फरथे संगवारी हो एहा। एती बर गन्ना, एदे। एक तरफ सब्जी भाजी, इकर घर में साग के कमी नहीं है संगवारी हो, देख सकते हो। फूल ह अच्छा आथे। ए तरफ सेवंती हे। तुमन ला नहीं देखावं अभी। एदे, एती बर एदे जाम पेड़, पपीता है, धूप आ गया। आ एदे फूल ला मैं लगाव संगवारी हो, मस्त दिखथे। आ करहेच फूलथे, पीला पीला मस्त। एती बर फेर नींबू पेड़, नींबू पेड़ अब्बड़ हे। एती बर दसमत ला माँ लगा हे, ए वाला ला। दीदी देख सकथो। ओकर बाद छत ला देखात हूँ, चलो आप मन ला। होम टूर करत हूँ यहाँ, होम टूर करत हूँ। फूल संगवारी हो, देख सकथो, मस्त दिखत हे। एती बर पानी टंकी के नजारा। ए पास स्कूल हे संगवारी हो, शिशु मंदिर। अउ ये दे ऊपर के नजारा कुछ इस प्रकार के हे। ये दे मन देख सकथो, ए ना छोटे से नहानी बना हेवे ना, सेप्टिक बाथरूम ते हरे। अउ ओदे मन मोर संगवारी घर हरे। ए दे आंगन, एती चाची मन हे। ए दे बलात हे। ए जाम पेड़। ए दे छेना। ए तरफ ले ना संगवारी हो, नया गांव जाथे। डहन ले ओ गाड़ी चलत हे ना, ते डहन ले नवा गांव जाथे। अउ ये दे कुछ इस प्रकार के हे, ते तालाब मन भी दिखत हे मस्त तरीका। ए दी, एती जग ले अच्छा दिखथे तालाब ह। ए दी। अब एती बर मैं हाबो। ये दे संगवारी हो। अउ धूप ह ना, ये दे धूप छाय, धूप छाय होवत हे संगवारी हो। अभी धूप ह ना एकदम से अउ आगे। अउ आप मन ला मोर माँ घर ह कइसे लगिस हे, तेला कमेंट में बताहू। तो चलो आप मन ह ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अब ये वीडियो ला ना, होम टूर वाला वीडियो ला यहीं पे एंड करत हूँ। अब मिलबो नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। अभी डोंगा पथरा जाबो संगवारी हो, तो आप मन ला लेके चलहूँ। तो ये वीडियो ला अच्छा से मया दुलार अपन मन के दुहू संगवारी हो। तो चलो नेक्स्ट ब्लॉग वीडियो में मिलथन, तब तक के लिए बाय बाय।